अम्मा बजार गे रहे, कइसना कइसना साड़ी लाए हवा जो? ये दे दई, साड़ी मन ला तो लाए हवं, ये दे। ये दे दई, मस्त। मस्त साड़ी ला। बढ़िया हे, एक नंबर कलर हे अम्मा, मस्त मस्त हे। अउ जब भी लाथस ना, त अपन बहू ला आघू ल देखावत रहे हस, ए दरी मोला देखाए हवस, अउ मोर पसंद के हेवय, एक नंबर हे साड़ी, मत देखाबे ओला। अति भीड़ रहिस बजार ह, बट सावित्री के पूजा होत हे त करही तेखर बर अति भीड़ रहिस हे। दे कलर ला मैं रख लेथंव अम्मा, अच्छा लगत हेवय। ये दे, दे कलर ला तैं रख ले, देला ओह रख लिही रेखा ह। ओखर बर दू ठन ले हवस भारी, मोर बर एके ठन ले हवस। अरे कहना क्या चाहते हो? अरे ओखर घर पहिरे बर नइ रिहिस ना, त एक ठक घर पहिरे बर ले हंव, एक ठक पूजा बर ले हंव ओखर बर। आ तो बहू। का हो गए अम्मा? रुको जरा। ये दे तोर बर साड़ी लाए हंव, देख तो पसंद आथे कि नहीं। मोर बर अइसने साड़ी लाए हस, सही लाओ। कुछ भी। हाँ, बता ना कइसे हे तेन ला। आही साड़ी ला पहिर के मैं पूजा करहूँ। देखा देस ना तैं ह बहू अउ बेटी म अंतर, अपन बेटी बर ओतका सुग्घर साड़ी लाए हवस, अउ मोर बर एदे अही लाए हवस। मैं अही ला पहिर के पूजा करहूँ, मैं तोला एकदम अपन अम्मा समझथंव। अपन बेटी बर कतका सुग्घर साड़ी लाए हस, मोर बर सोझे लाए हवस। सब झन कतका अच्छा अच्छा साड़ी पहिने रहिथे, कोनो लाल, कोनो कत्था, कोनो पीला कलर के। अउ मैं ह अही ला पहिरहूँ, मोर बर कत्था कलर के नइ लाए रहिते त पहिर के पूजा करतेंव मैं ह। वो पगली, एला तोर घर पहिरे बर लाए हंव, एला तोर पूजा बर लाए हंव, कतका सुंदर कत्था कलर के साड़ी लाए हंव तोर बर। नइ जानत रहेंव अम्मा, मोर बर दू ठन लुगरा लाए हस कहिके वो, मोर बर अतका मया करथस कहिके वो, मैं तोला कहि पारे हंव अम्मा, मोला माफ कर देना वो। अब देख तू, हाँ अम्मा। अम्मा, जब पानी गिरे हे त चाय बनावंव का हो? अउ संग म भजिया तको बना लंव का अम्मा? हाँ, बता ना अम्मा, बता ना, बता ना। क्या रे भिखमंगिया? जा बना डर भाई। ए साड़ी ह बढ़िया हे, मोर बर दू दू ठन लाए हे वा। जा, चाय बना के दे तो। और अभी तो रुको।